जय जोहार संगवारी हो, सारिका सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज एक छोटे से ब्लॉग के शुरुआत करबो, नया ब्लॉग के। अउ आप सब्बो झन ला देव उठनी के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। तो संगवारी हो, कल देव उठनी हरे, तो आज मैं हा तुलसी माता ला चेंज करत हों। ये तुलसी माता बहुत पुराना हो गे रहिस हे, ग्रोथ भी नहीं होत रहिस हे पत्ती मन के, तो मैं सोचों कि चेंज कर देथों। मस्त माता के कल पूजा हरे, तो एक दिन पहली कर लेथों करके मिट्टी ला भी चेंज करत हों। मिट्टी भी बहुत पुराना हो गे, शायद एकर वजह से नया पत्ती अच्छा से फेंकत नहीं रहिस हे। तो चलो संगवारी हो, हमन पहली गमला ला अच्छा से एकर मिट्टी ला निकाल के मैं हा अउ दूसरा गमला में ए वाला तुलसी माता रहिस हे, ओला निकाल के डाल देंव। सूर्यांश मोला यहाँ पे काम नहीं करन देत रहिस हे, एदे बहुत मस्ती करत रहिस हे, खींचत रहिस हे मोला ओहा। अउ अभी थोड़ा थोड़ा ये बड़े होए लग गे हे, त बहुत ज़्यादा मस्ती करे लग गे हे, देख सकथो आप मन हा। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। अउ अभी मैं हा चेंज तो कर डले हों, थोड़ा सा यहाँ पास के मिट्टी उट्टी भी हटा दूहूँ, साफ सफाई कर दूहूँ अभी मैं यहाँ। तो संगवारी हो, देख सकथो, एदे मैं नया, मतलब नया लगा दे हों तुलसी माता ला एदे। अउ एक दिन पहिली ही ये सब चीज ला कर दे हों संगवारी हो, काबर कि वही दिन करना उचित नहीं रही, तो एक दिन पहिली कर दे हों मैं हा। अउ बहुत पुराना हो गे रहिस हे, वो मिट्टी भी बदलना रहिस हे, तो सब चीज हो गे, कितना सुंदर लगत हे। ये दूसरा गमला में रहिस हे, तो ए गमला में एला डाल दे हों मैं हा। संगवारी हो, एदे फिर से मोला खाना बनाए बर भिड़ात हे मन हा, एदे यहू हा। अउ ओ दे, वो तो परी असन तैयार घूमत हे। एकदम झूठ बोलत हे, एकदम झूठ नहीं बोलत हों, मैं झूठ नहीं बोलत हों। मैं एकर बर ना छीलत हों, देखे दे, है ना? मोला कइसे के ते छील के दे, नहीं तब खाऊं। सबसे फर्स्ट बात तो एला मैं खाओं नहीं, काबर कि ये डर्रा हरे, मैं भले संतरा खा लेथों। बहुत बड़े झूठल्ली एक नंबर के। अब कौन झूठ बोलत हे, कौन सच बोलत हे, आपे मन साबित करो जज साहब। एकरे बर छीलत हों, होशियारी मारत हे, ज्यादा ही खाली। अउ यहू हा मोला बना खाना कहाथे। ए दे। अउ का कहाथे कि ना ते अच्छा बनाथस कहाथे, मतलब नहीं, बोल, बड़े दीदी मन के राहत ले काहे ना हमन ला थोड़ा आराम उल्टा बोलथे, उल्टा बोलथे। छोटे मन के राहत ले बड़े मन नहीं करे, समझे? कुछ दिन के लिए आथे तो थोड़ा हमन आराम कर लेथन, अइसे सोचथन। ए हा तो खैर आराम ही करत रहिथे एकदम। कदम पहले आराम करथों ना मैं। उहाँ तो आरामे करत रथस, इहाँ थोड़ा काम भी कर ले। उहाँ तो दोनों ये सब काम ला तोर पापा करथे? दो झन के लिए बस करथस ना, हमन सब के लिए करथन, कइसे? ओह, संगवारी हो, मैं पहली बार जेठानी बने के फर्ज निभात हों। ए दे, पिसवावत हों एला। कइसे? मैं रोज पीसथों, तोरे के थोड़ी। ए, देख ले, कइसन चरचरी में। देखे हो कि नहीं रे संगवारी हो, कमेंट में बताओ। मैं कई बार पीस चुकी हूँ, सिल पट्टा में भी पीसे लग गई। काम करे नहीं धरे संगवारी हो, ए हा त जबरदस्ती धर के लाबे त करथे, जबरदस्ती पिसवावत हों। ओ, मतलब कुछ भी मतलब। हाँ, ए दे, अभी जिमी कांदा बनाथे। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। चिकना पीस पाथे कि नहीं पीस पाए, देखथों मैं हा। खड़े हो पिसवावत हों। तो संगवारी हो, देखो हमर मन से कौन मिले बर आहे, हमर संगवारी मन मिले बर आहे रानी से अउ मोर से। अउ सब कोई एकदम खुशी होत, मतलब बहुत क्यूट हे मन हा, मन आहे। तो आप मन कुछ बोल दो हमर संगवारी मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सारिका सीजी ब्लॉग दीदी के ब्लॉग वीडियो ला लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब करू। करू संगवारी हो, देखो मन बोलथे ता, अउ मिल के बहुत खुशी होइस हमन ला। बहुत ज्यादा खुशी, बहुत अच्छा लगिस। दोनों दीदी से मिले बर आए हन। ओमन हमर गांव के हरे अउ ए हरा बलौदा बाजार के हरे। तो एकदम नान नान संगवारी मन से मिलके बहुत खुशी होइस हे। तो चलो, ए मन ला थोड़ा चाय पानी पिलाथन संगवारी। संगवारी हो, अभी शाम हो गे अउ अभी तुलसी माता ला तैयार करहूँ पूरा दुल्हन टाइप। हमन शादी करने वाला हन, तुलसी विवाह हरे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू। अभी मैं तैयार करके दिखाहूँ आप मन ला। साड़ी पहिनाहूँ सोचत हों मैं हा, मतलब मैं हर साल ऐसी करथों, त मैं हा ऐसी करहूँ सोचत हों। संगवारी हो, सारिका दीदी हा तुलसी माता ला साड़ी पहिनावत हे, ओला दुल्हन की तरह सजात हे। तुलसी माता के विवाह होही तो दुल्हन बनही ओहा। अउ मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो सब कुछ करे बर। मोला कैमरामैन बना दे हवय। वो तो जान डरही। मोला नहीं दिखे, नहीं दिखे बोलथे ब्लॉग में, अउ मोला कैमरा के पीछू में इसने छुपा देथे। न्यूज़ रिपोर्टर बन गए। मतलब मिही ह ज्यादा नहीं आना चाहूँ। तुलसी माता ह सोना के करधन पहिनत हवय। ये दरे यार, मोर लइका तको पहिनाय ल चल दिस। नहीं बेटा, कितना सुंदर लगत हवे करधन पहने के बाद। तो संगवारी हो, मैं साड़ी पहिना चुके हूँ, देख सकते हो आप मन हा, तुलसी माता ला दुल्हन की तरह सजात हन हमन हा। यहाँ पास छोटू भैया गन्ना लगाही, मतलब गन्ना ओकर मंडप रथे ना, मड़वा हरे, त अभी मड़वा गड़ावत हे। तो संगवारी हो, मंडप भी अउ ए दे चांद मन आ गे हे बारात के शादी के नजारा देखे बर, अउ मंडप भी सज गे हे। त इसी वीडियो में बने रहो, ऐसी ऐसी एक से एक ट्रिक बताबो हम। तो संगवारी हो, यहाँ पे दिया बनना स्टार्ट हो गया, अभी फरा बनही अउ मम्मी बनावत हेवे। तो संगवारी हो, ऐसी अलवा जलवा रंगोली बना दे हो, कैसे लगत हे बताना आप मन हा। अउ पूरा मंडप रेडी हे दे, अउ रंगोली वंगोली भी बन के पूरा तैयार हे। दिया जलाए बारे में, दिया जलाबो त मस्त अच्छा लगही। तो वीडियो में बने रहो, मस्त पूजा करेंगे अभी हमन सब कोई मिलके। तो संगवारी हो, यहाँ पे पापा ना देवता के पूजा करत हे, देवता धामी के। वो भी मैं यहाँ पे पापा पूजा करके दिया दिस हे, ओला मैं यहाँ पे गौरा चौरा अउ पूरा घर में लगात हूँ संगवारी हो। तो चलो मिलथों मैं यहाँ, वीडियो में बने रहो। संगवारी हो, पूजा के सब तैयारी कर डले हों मैं हा, ए दे सब चीज ला के रख डरे हों। अब सब झन के आए के बस देरी हे अउ फिर पूजा स्टार्ट करबो फिर एक साथ। अउ पूजा उजा के तो सब सामग्री रख डले हों। अउ ये तुलसी माता। तो संगवारी हो, चलो सब कोई मिलके पूजा करथन। अउ यहाँ पे सबसे पहली मम्मी पापा मन पूजा करत हे, हूम जग धूप देवत हे संगवारी हो। अउ एकर बाद जस्ट हमन करेंगे। अउ आप मन कैसे पूजा करथो संगवारी हो, जरूर कमेंट करके बताना। मैं तो शुरू से जैसे करत आथों वैसे ही करथों। तो मैं यहाँ पे, जैसे कि मैं यहाँ पे पहली बार करत हूँ संगवारी हो देवउठनी, मोर शादी के बाद अइसन हमन ला छुट्टी नहीं मिले तो हमन वहाँ रायपुर में कर लेथन। तो पहली बार फैमिली साथ करे पर मौका मिले तो मैं जैसे करथों ना वैसे ही करत हूँ। मस्त ऐसे ही सजाथों, प्रिपरेशन बहुत अच्छा से करथों, तो मोला बहुत अच्छा लगथे। वो ये सब चीज़ करे में मोला बहुत खुशी मिलथे, एकर वजह से मैं तो यहाँ पास हमन सब कोई एक एक करके पूजा करे हन संगवारी हो। अगरबत्ती जलाए हन। यहाँ पास मैं हल्दी लगाथों मड़वा ला, अउ रात को तुलसी माता ला नहीं छूना है तो मैं छोटे से बस वहाँ पास लगा देंव साड़ी के पास। और यहाँ पास हल्दी अउ पूरा शादी में जैसे जैसे करथन, जैसे जैसे आथे मोला संगवारी हो, वैसे वैसे करे हों मैं हा अपन तरीका से, जैसे भी हो। और यहाँ पास श्रृंगार के सामान भी चढ़ा देबो, धीरे धीरे करके फूल वूल सब चढ़ा देन संगवारी हो। ओ संगवारी हो, हमन यहाँ पर सात बार परिक्रमा भी कर लेन दोनों कोई। बहुत अच्छा लगत रहिस हे यहाँ पे पूजा करत रहेन तो पूरा फैमिली के साथ। अउ आप मन कैसे करे हो, जरूर बताना संगवारी हो। खुश रहो। मोर कैमरामैन के पाँव परत हँव संगवारी हो। तो संगवारी हो, हमन के पूजा पाठ संपन्न हो गे दे। अउ थोड़ा सा थकासी काबर लगत मोला, काबर कि आज मैं बहुत ऊपर नीचे हों, कुछ कारण नहीं है। अउ ये भी हा फुल ऊपर नीचे होवन हमन हा। गिर जाबे रे। तो तस तस से लइका मस्ती करत जाथे दे। पता नहीं नहाहूँ कहत बाल्टी ल धर के आगे। ये ददा, ददा, पानी गिरा दिस ओ दे। चल बेंदू। वो पानी। गंदा है। सूर्यांश, देख। मटिया। वाह, तो टीवी ला लावत हे वे। भूली तपे बर। तो संगवारी हो, आज के दिन तो सब कोई ला पता ही होही, बहुत झन ला ऐसी टुकनी उकनी रथे पुराना वाला, ओला जला के सात बार घूम के एकर ऊपर से नहाथे, ओकर से कुछ घाव गोंदर नहीं होय कथे संगवारी। ओकर वजह से हमन करत रहेन एदे सात बार घूम के। मैं ह लास्ट में करे हूँ संगवारी हो, मैं एकर मन के वीडियो लेत रहे हूँ। तो अरे हो दे, दूध फरा हा बन चुके हे। अउ पूड़ी कहाँ हे जी? ये दे संगवारी हो, संगवारी हो, पूड़ी बने हे दे। अउ आज हमन इला खाएंगे, प्रसाद समझ जाओ, अउ कांदा कोचई। तो संगवारी हो, खाए के बाद मिलथन, है ना, थकासी लगत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन। अउ अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर दू, अउ चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू जरूर से। अउ एकदम थक गए हन, अभी हमन सोबो, खा पी डलेन। ते हाँ, थकासी लगत हे। एला थोड़ा ज्यादा थकासी लग सकथे संगवारी हो। अउ हाँ, आप मन हाँ बता देथों, फुल काम करथे बिचारी, लेकिन वीडियो में दिखे नहीं भले, लेकिन वो लइका हे ना, तो लइका के वजह से वो डबल, मतलब भागथे लइका के पीछू पीछू। एकर लइका बहुत तुलमुलहा हे, एती ओती भागत रथे, एकरे वजह से अउ थोड़ा से थक जाथस ना। सब कोई धरथे लइका, लेकिन फिर भी महतारी ल थोड़ा सा ज्यादा ध्यान देल पड़थे। तो संगवारी हो, मिलथों नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।